है ही नहीं है, तुम उसे चक्कर में परे के आजे बे, आजे बे नहीं आए, तुम टेंशन काए लेत हो? हम छरक गए। अच्छा, छरक गए। बा हमारी झांसी की सेटिंग है। अच्छा, है, हाँ। ऊने हमें फोन लगाओ। काय को? बोली, राजा किते हो? हम भी घरे। अच्छा। कनी आ जाओ घरे, कोऊ नहीं है। अच्छा। हमने उठाई अपनी मोटरसाइकिल। हाँ। वो पहुंच गए ऊके घरे। हाँ। ऊके घरे पहुंचे, ऊके बच्चा हते ऊके घरे। ओ राम, ऊने बताई नहीं हती काय? ऊने नहीं बताई रंडी ने। की ने? सो रातें बित गए हम तो यार, ऊखे भैयन ने दई मार। अरे राम राम राजा, बुरई गत भई। हम छरक गए, हम नहीं जाने। हाँ। हो रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ राजा। हमारी रात के इतनी गत भई। कैसी भई, कैसो कैसो मारो? अरे चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। चार जनन ने पकड़ के मोखो मूंगफली सी फोरी। और लातें घूंसा घले दनादन। ए, बोल दिए खराब कर दी जय सिंह राजा। ओए लातें घूंसा खात रहे, देखो भैया रो। का करते, ऊके भैयन ने पकड़ लो। अच्छा, ओके बुला लेते। हमने नहीं बुला। हाँ। अरे लातें घूंसा घले दनादन, हालत बिगड़ी मोरी। और मोरे ओन्ना दए उतार। ओन्ना काय को उतार दे दे। उगारो करके मारो हमें। अरे राम राम। सही बता रहे। हाँ। मोरे ओन्ना दए उतार, ऊके भैयन ने दई मार। रातें बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ राजा। आज हम आप औरन को भी सुना रहे, ऐसे कांड में कोऊ नहीं बितियो। हम बित गए रात के तो कुट गए। अच्छा। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। हम तो जा जानत कि आधा घंटा मारे फिर छोड़ दे। कबनो मारो काय? कबनो? हाँ। मारत मारत हार गए बे, मारत मारत हार गए सो उतई बांध के डारो। अच्छा, उतई डाल लो। मई बांध के डाल लो, ओ मई पर रहे लुगराए दे। हम जाने के सुआ रहे। हाँ। तो हम तनक उठ के भगन चाहे। हाँ। नहीं, ये अरे भैया। हमने भैया मारो नहीं, हम तो तई है। हाँ? मारत मारत हार गए सो उतई बांध के डारो। बज गए रात के पूरे 4। ओ राम, 4। मुहूर्त नो मारो। ए राम राम, बुराई का तो भई जय सिंह राजा जी। हमारी तो प्रभात फेरी सी फिरी रात भर। अच्छा। हाँ? रात के बज गए भैया 4, ऊके भैयन ने दई मार। रात बीत गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। आजू। एक तो का है, हमने होते कोऊ खों बुला नहीं पाओ बचावे। काहे नहीं बुलाओ सो? इसे नहीं बुला पाओ। बताओ। कि इज्जत की खातिर हमने उते आ नहीं के पाई। अब बताओ, कोऊ का कतो के जय सिंह राजा कुटिया तो, कोऊ का कतो के जय सिंह राजा कुट रहे, जा क्वालिटिया है जय सिंह राजा की। यही कारण से हमने कोऊ को नहीं बुला। अच्छा। हम चुपचाप कुटत रहे। बढ़िया है, कुटत रहे। मैं गलत रहा, मैं गलत रहे। हल्ला नहीं करो। अच्छा। ऐसे कांड में कोऊ बित जाए, हल्ला कोऊ नहीं करत। खुद बहू हाथ रहत। काय? कि इज्जत की खातिर हमने उते आ नहीं के पाई। और रगड़ रगड़ के मारो मोखों, रगड़ रगड़ के मारो मोखों, हट गई भैया पट गई, ओ भैया पट गई। का? अरे फट गई सेट हमाई। जा कहो, जा कहो और कछु नहीं फटो, सेट ही फटी। कोसाए मनाओ के सेट फटी हुआ है, कछु नहीं फटो। ओ मोरे झरे मूड़ के बार, ऊके भैयन ने दई मार। रात बीत गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। लेकिन राजा, हाँ। और तुम तो जा कते अपनी सेटिंग से। का कते? शौक से तू मेरा इम्तिहान ले। और ऊको भैया तो जा कत्तो। का कत्तो? तनक कोने में ईखों तो तान ले। आई, आई, पहले कते। शौक से तू मेरा इम्तिहान ले, तेरे कदमों में रख दी है जान ले। बेवफा मेरे मान जा, मैं तेरे इश्क में मर ना जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क में मर ना जाऊं कहीं, तू मुझे आजमाने की कोशिश न कर, मैं तेरे इश्क। जाया हम तो क्या पा रहे थे? फिर का कह रहे थे? हो घूसन की बरसा और मुक्का और लात ते। अच्छा। अरे उन से डंडा और हमाए केवल दांत ते। अच्छा। और का? डंडा हते। कौनऊ मरे हमसे, हो कौनऊ मरे हमसे, घाव नहीं मिटते, अब ऊनो हम का जावे। अच्छा। अब नहीं जें हम, वो तो बिद कबे गए, जैसे ही हमने मोटरसाइकिल रोकी, हाँ। हमने पहला हॉर्न बजाई, पप पप। तुमने काय को बजाई दी सो हॉर्न? हमने कही कुन को है, बेई हुज्जी अकेली। अच्छा। वो जैसे ही बजाई, हाँ। वो हम लिगां पहुंचे। हाँ, तो का भओ? सो जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। किबारे तो वही ने खोले, हमाई सेटिंग ने। अच्छा। आओ। फिर कहते किते हते? अब बता रहे भी कबे आ गए। हाँ। अरे जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। जैसे ही ऊने किबारे खोले, हाँ। हम तुरंत मार। ओहो, स्टाइल देखो, स्टाइल। हमने कही और क्या हाल है मेरी जानू? ओहो, वो जब घले जब कैसे हते? फिर का भओ? हाँ। पाछे से आ गए मुचंडा। अच्छा। पाछे से आ गए मुचंडा, जब हम भए उघारे। तुम उघारे भए काय को हते? हमें गर्मी लग रही थी। अच्छा। हमने कही जा टी शर्ट टांग दें उतार के। अरे तुम्हारी गर्मी की का, यही का है। अरे पाछे से आ गए मुचंडा, जब हम भए उघारे। वैसे जब भी आए, हाँ। उन्होंने हमारी धुलाई करी। अरे राम राम। वैसे हम कमजोर नहीं हैं। आए तब तो ऊपर ऐसे दिखात कमजोर। अरे और, अच्छा तुम्हारे बताओ, हम कमजोर हैं? बताओ, तुम्हारा जानी। अरे यार, देखे में नहीं लग रहा है क्या कमजोर। अरे देखे में, बिच्छू। हम राजा, हम कह रहे हमें एक फूंक मारने से तुम्हें नौ गांव में गिरने। मान लियो, मान लियो। हम जा कह रहे हैं, हाँ। बिच्छू को डंक कित्तो होत? इतनो सो। होत? हाँ। जी में पेड़ दे। 24 घंटा। अरे। बम कतई फिरत, ऐसे ही हम यहाँ हैं। कल का वो हम आप औरन को अपनी ताकत के बारे में बता दें, तो अच्छा। आप औरन ताज्जुब करके रह जाओ कि जयसिंह राजा लगत तो फुकना से है, इतनी ताकत। हैं? अरे हम कल मंडी गए चना बेचबे, हाँ। ललितपुर। हाँ। अब वहाँ से आड़त पे से हमें पैसा मिले और पैसा लेके हम चले आ रहे थे। हाँ। तो गेल में चार भड़िया मिल गए, ऐसे मोटे ताजे। अच्छा। चार मुचंडा भड़िया, हाँ। डाकू मिल गए। हमसे कहने लगे, "ए, हमने कहा है?" बोले, "सुना दियो।" चले गए, हम डराते आए, हम, "क्या बात है?" कहने लगे, "पैसा दो।" हमने, "ए, का कह रहे तुम?" बोले, "पैसा दो।" हमने कही, "लो।" आहा, देख लो इनकी ताकत। हमने पैसा दे दे। हाँ। बोले, "सेंट उतार।" हमने, "ए, इज्जत से बोलो, जाको उतारो जू।" अच्छा। उतार नहीं, राजा से बेइज्जती से बात नहीं। हाँ, कहले, "उतारो जू।" हमने उतार के सेंट दे दी, हमने, "ले जाओ।" कहले, "पैंट उतार।" हमने, "ए, फिर उतार।" जाको उतारो जू। ओहो। हाँ, कहले, "उतारो जू।" हमने पैंट उतार दा। हमने, "ले जाओ।" इज्जत से तो हमारे प्राण ले लो। अच्छा। उनने पैंट शर्ट दोई ले ले। हाँ। एक आओ कहने लगे, "कसर रह गई।" हमने कहा, कहले, "तो आओ।" हम बगल में गए, ऊने हम में दई घुटी सो हम नीचे पड़ गए। उनने चार पांच जना ने दे तमाचा, दे घूंसा, दे मुक्का, हमारे मुंह फसूकर फेंकत रहा, हाँ। लेकिन हमें कुछ नहीं भओ। हाँ, देख लो, इन्हें कुछ नहीं भओ। अरे वाह, हाँ। हमें क्या हो रहा तो? अच्छा। उन्होंने हम में 1 घंटा सुटाई करी, हाँ। हमारे घूंटे धुल गए, हमारा मुंह धुल गए, अरे लेकिन हमें कुछ नहीं भओ। हाँ, देख लो, देख लो इन्हें। हाँ, हम डराने थोड़ी हैं उन्हें। हाँ। फिर उन्होंने हमें इतना मारो, हाँ। और एक ने हमें पकड़ के ऐसो फेंको जो हम 10 फुट दूर गिरे। हाँ। अब हमार भीतर बाओ ठाकुर जग गओ। आहा। अब हमार भीतर बाओ जग गओ शेर। शेर देख तो लो, शेर को। हमने कही, हाँ। हमने उठ के हमने, हाँ। हमने उठ के, हाँ। और जब दई गद बद। ओह। हम 7 किलोमीटर लौट के नहीं हिरे के को आ रहा, को नहीं आ रहा। हाँ। इतनी ताकत है इनमें, देख लो इनमें, और इनकी ताकत। इसी लाइन पर ये 200 रुपए का पुरस्कार सम्मानीय सुरेश यादव झींझन, दिनेश यादव गणेशपुरा, दोनों की ओर से 200 रुपए का पुरस्कार है, बहुत बहुत धन्यवाद। एवं 50 रुपए का पुरस्कार मुकेश अहिरवार ग्राम गुड़ा, जितेंद्र अहिरवार ग्राम पसानाबाद। कि जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोल किवाड़े। और पाछे से आ गए मुचंडा, पाछे से आ गए मुचंडा, जब हम भए उघारे। लेकिन हम कुट रहे ते, एक जनन ने देख लओ। कीने? ओ कृष्णा ने कर लओ दीदार, ऊके भैया।